नारायणी गांव रे मांयने एक सलारजी नाम का संत भगवान को भजन करता और गांव रे मांयने सत्संग करता। अरे गांव रा लोग चोखी सज्जना सत्संग सुणता। और नारायणी गांव रे मांयने सज्जना एक बाणिया जाति रे मांयने कोई एक लाखो जी हा। जकां रे सज्जना घाटो हो जको मुलक हो। लाखो जी कणी गांव में जार बैठ जे, कणी उतरादा बैठ जे, कणी दिखणादा बैठ जे। एक दिन गांव वाळा लोग कियो रे लाखा, ओ मिनखा जन्म मिल्यो है, लाखा अन कांई बैठे, हाल सत्संग रे मांयने तो थारो बेड़ो पार हो जावे। लाखो कियो कांई बेड़ो पार हो जावे, हगळा मांगतोड़ा सत्संग में है। गिरे में गिरे बैठ घणी हुए। हाँ, अब सज्जना लाखो जी इतनी की बात कही, गांव वाळा लोग कियो रे लाखा, संतां को एको शब्द जे कोई लेवे जाण, तेरे तुलसी उस जीव का तुरत हो जावे कल्याण। लाखा, सलार जी महाराज पूगता संत है लाखा, थने शब्द दे देवे, तो लाखा थारो बेड़ो पार हो जे। लाखो जी बा बात सज्जना फिटो फिट बैठी, मन में विचार करियो। अब हालां जणा बा सलार जी री चेला बणां। लाखो जी हगळों तो पहली सत्संग में जावे और हगळों आगे जार बैठ जावे, चोखी तरह भाव सत्संग सुणे। एक दिन सलार जी महाराज मन में होच्यो रे के भगत घणी आवे, पण ओ हाल एक भगत नहीं हो। एक दिन हगळी राम सभा घरे गई। हाँ, अब लाखो जी आगे आगे थाकड़ नाई बैठा। सलार जी महाराज हेलो करियो, रे अठी आ भाई। कांई नाम है थारो? नाम तो महाराज लाखो है, जात को हूँ बाणियो। अरे भाई, बाणिये के सत्संग में कांई काम? कियो महाराज, म्हारे बाणिया रो मामलो कीं नहीं है। घाटो है नौ गाडा। मने कोई कियो के संतां को एको शब्द जे कोई लेवे जाण, उसका तुरत हो जावे कल्याण। महाराज, ई सत्संग को रस्तो पकड़ियो। अब मने भजन घणे बढ़िया लागे, भाव आपां सुणां और कांई ठा भगवान की कृपा, भगवान हामो देख ले तो महाराज म्हारो ही कांई ठा बेड़ो पार हो जावे। महाराज, थे मने चेलो बणा लो। सलार जी महाराज कियो रे लाखा, चोखी तरे भाव भजन करणो। शब्द एक है राम जी को शब्द, ईरो चोखी तरे पालन करजे। और सज्जना सलार जी महाराज शब्द दे दियो लाखा जी ने, और लाखो जी शिष्य बणगा। अब सज्जना हगळों पहली सत्संगा में आवे, हगळों पछे जावे। इयां करता करता भगवान की कृपा गुरु महाराज को एड़ो शब्द लाग्यो, लाखो जी होळो होळो घाटो लारली गळी पकड़ण लागी। हाँ, अब सज्जना बेटे छे आ कमावता कोनी, बे धंधो लाग गया। अब लाखो जी खेत में धान कीं होतो कोनी, बोई कीं होण लाग गयो। अरे चारां कानी चोखो धंधो चालण ढुक गयो। के तो लाखो जी झूंपड़ो, अब सज्जना पक्की चोखी मकान बणाई। हाँ। और सज्जना ज्यों ज्यों लाखो जी री दशा उतरण लागी, लाखो जी सत्संग में जाणो बंद कर दियो। हाँ? अब सज्जना सलार जी महाराज एक दिन कहियो, भाई हगळे ही थे आओ, एक दिन मांडो को परम चेलो लाखो कठे, वो जात को बाणियो, वो हाले आवे कोनी, म्हारे लाखे रे कोई हारी बीमारी होगी की बात कांई। गांव वाळा जार, अब सज्जना गांव वाळा कियो महाराज जार पूछां लाखे का कांई हाल चाल है। अब सज्जना गांव वाळा लोग गया, लाखो जी चौकी रे माथे मूंडे माथे मूंडो ढाळिया। अब सज्जना के तो लाखो जी रे फाट्योड़ो चोळो रे फाट्योड़ी धोती। अब सज्जना भगवान की एड़ी कृपा हुई, लाखो जी रे चोखी तरे नुई धोती नुओ चोळो। के तो लाखो जी रे जेब में हाथ जातो जी पाछो आतो। अब सज्जना कीं न कीं हाथ रे मांयने लाख लाख रुपया लाखो राखण ढूंढा, लाखा रो गोपाल। हाँ। गांव वाळा लोग कियो रे लाखा, गुरु महाराज तने याद करियो रे लाखा। बे गुरु महाराज पूछ्या के म्हारे लाखे रे कोई हारी बीमारी होगी, लाखो हाले सत्संग में कोनी आवे। लाखा सत्संग में हालां। लाखो कियो डोडा रो नीठ एक दशा लेण में आई। सत्संग में केने हालूं? अरे लाखा, वो दिन याद कर। कियो किसे दिन याद कोनी, थे जाओ अठूं। हाँ, उम्र का ही। टांग माथे टांग दिया, लाखो जी बैठा है। गांव वाळा लोग जार कियो सलार जी महाराज ने, महाराज लाखे के तो माया घेरो घाल दियो। हाँ। अब सज्जना इतो शब्द कयो, बी टेम रे मांयने छलार जी महाराज कियो, कोई बात नहीं, लाखे ने मैं शब्द दियो, आज लाखो म्हारो शब्द को पालन नहीं करे, हूँ जाऊं लाखे ने हमजाऊं के लाखा थोड़ो सत्संग रे मांयने और आओ। हाल म्हाकन चीजां घणी है, लाखे ने घणी हिकाऊं मैं चीजां। हाँ। अब सजना, छलार जी महाराज चोखी तरह गया है लाखो जी रे गले, लाखो जी टांग में टांग दिया बैठा मूंडे माथे। छलार जी महाराज जाते ही कियो रे लाखा राम जी राम। लाखो कियो महाराज अळगो राखो, खेड़ो मारे ही राम जी राम। अरे लाखा, वो दिन याद कर राज लाखा। इयां काई करे लाखा तू? लाखा मैं 70% विद्या थने दे दीवी। ए लाखा, गुरु और चेलो विद्या छिपाई दे तो वो गुरु दोषी हुया करे। लाखो जी कियो जणा? जणा पछे काई लाखा, थोड़ो सत्संग रे मांयने और आओ, मैं म्हारी हगळी विद्या थने दे देऊं। पछे लाखा थने ई संसार के मांयने कोई हराणा मिले कोई। तो सजना, छलार जी महाराज काई लाखो जी ने केवण लागा। अरे लेणी वे तो लाखा ले ही ले रे लाखा, ले ही ले रे। ये विद्या रे अनंत अपार। ये मिले भजीना रो लाखा गारे ढूंढे, लाखा गारे ढूंढे। ये कोई नहीं देवे रे उधार। ये सायली समानो दिसे नारे जी, मुझे नारे जी दे। ये मोसी मारा श्री जनिहार। ये लाखे ने मिलगी भरा ओढ़नी रे, भरा ओढ़नी रे। जय हो। बोलो राम जी महाराज की, अजमल घर अवतार की। अमर हो जाओ सा। गुरु महाराज कियो रे लाखा, लेणी वे तो लाखा ले ही ले रे, म्हाकन विद्या है अनंत अपार, मिले कोई भजना रो गाल डूबट लाखा कोई नहीं देवेलो उधार। लाखा एक बात के तू, रिप्या कोई कम पड़ जाए ना तो कोई भाई कने तो उधारी ले ला। लेकिन लाखा विद्या एक एड़ो धन है लाखा, हरेक ने मिले कोनी। लाखो कियो महाराज, बात विद्या री आई गई, तो एक बात हूँ थाने कहतो के काई। लाखो कोई महाराज एकां दो रो व्यापार को करे के कितो? लाखो जी पाछो शब्द गुरु महाराज ने कियो, गुरु महाराज एक शब्द म्हारो ही बोल लो के काई। अरे लाखो लाखा में गुरु बिन देवे दे। ये मिले भजना रो कोई गारे डूंगो गुरुजी गारे डूंगे। ये ले पूरे पलक में खोस। ये सायली समानो दिसे लारे जी, मुझे लारे जी दे। ये मुशी मारा श्री जनिया। ये लाखे ने मिलसी भरा ओढ़नी। लाखो जी कह्यो, महाराज, लाखो एक दो यारो व्यापार को करे। लाखो लाखां ने बीण देवे, लेऊं महाराज मैं मिनख ने मोल। थे तो बात विद्या री करो। पहली बात तो गुरु महाराज एक बात हूँ कह दूं, लाख बाणी वो लाखो कंठा कर ली। हो रे आज तो कोई बाणी भी काढ दे कोनी वो लाखो। अरे गुरु महाराज, जे बाणी रे मांयने कोई मऊं ऊपरा कर मिल जे ना, रिप्या राखूं एनी टेम जेब में, लाख आगले खरीद। लाखो लाखां ने बीण देवे, लेऊं महाराज मैं मिनख ने मोल। अरे महाराज घणो मिले कोई भजनां रो गाल डूबी, लेऊं मैं पलक सूं खोस। कांई बात करो महाराज। पहली बात तो बाणी में धारूं कोनी, बाणी में हाल दूं तो आगले कने रिप्या देर आगले ने खरीद लूं। जे आगलो रिप्यो भी नहीं माने तो छह बेटा है खेली दावणो देर घोंसला आगले कने। गुरु महाराज कियो रे लाखा, इती अनीति तो राजा रावण की चली कोनी। लाखा याद कर, त्रेता युग के अंदर रावण हुयो। लाखो कियो, मने ठा है। थने लाखा ठा कोनी। रावण कितो मोटो राजा हो। लाखा, वो दिन याद कर, थारे फाट्योड़ो धोती ने फाट्योड़ो चोळो। लाखो कियो महाराज, कणी दिनमान चोखा आजे रे कणी फोरा आजे, बे लारली बातां की लेण देण कोई। लाखा, तने ठा है, रावण के 1.25 लाख को परिवार हो, सोने री लंका ही। लाखा, ब्रह्मा जी रो पड़पोतो हो, पुलस्त ऋषि रो पोतो, विश्रवा को लड़को, कैकसी माता, कुबेर जैड़ा भाई, कुंभकर्ण जैसा भाई, विभीषण जैसा भाई, मेघनाथ अक्षय कुमार जैसा लड़का, मंदोदरी जैसी पत्नी, हेमा जैड़ी सासू, सुंड जैसा नाना, मारीच जैड़ा मामा, तारका जैड़ी नानी, सुपरखा जैड़ी बेन। लाखा, अनीति हूँ जाता रेवे राज, तेज और वंश, अर तीनों ताळा दे गया रावण केरू कंस। लाखो कियो महाराज, ये बातां मने नहीं कहणी। हाँ। अब सजना, घणो लाखो जी ने कियो, जणा लाखो जी कह्यो, गुरु महाराज, सत्संग में आपां आज हालां कोई काल। लाखा कोई बात नहीं, सत्संग में नहीं आवे तो कोई बात नहीं। एक शब्द मैं देर जाऊं लाखा, बीरो पालन कर दे तो थारो बेड़ो पार। ओ जी। लाखो जी कियो, गुरु महाराज बोलो तो खरी। अब सजना, इतो शब्द लाखो जी ने कह्यो। गुरु महाराज कियो रे लाखा, अरे ओरी दिशा रे लाखा जावीजे रे लाखा जावीजे। ए अगुणी दिशा मती जाई। ए अगुणी दिशा में बारा ओढ़णी रे लाखा ओढ़णी रे। ए लेवेली बिलमा। ए सायल समाणो निसे नारे जीवो। ए होसी मारा श्री जनिहार। ए लाखे ने मिलगी बारा ओढ़णी। वाह भाई संदीप। बोलो अजमल घर अवतार की। बी टेम रे मांयने गुरु महाराज कह्यो रे लाखा, और दिशा लाखा जावजे, चाहे उतरादो जातो रहीजे, चाहे दिखणादो जातो रहीजे, चाहे अगुणो जातो रहीजे, लेकिन आथूणी दिशा मत जाए। लाखो कियो महाराज, आथूणी दिशा में कोई शेर रहे? शहर को नाम लियो। गुरु महाराज कियो रे लाखा, शहर तो छोटी की चीज है। म्हारी एक शिष्य है, नाम है 12 जात की ओढ़णी। आथूणी दिशा रे मांयने एक रुणिचो गांव है, राम सरोवर की करे खुदाई, लाखा 100% म्हांकनूं लियोड़ी है विद्या। अरे लाखा बठीने तू जार तीन पांच करिया तो लाखा बठे लेने का देना पड़ गया, होजली थारी। लाखो जी कियो गुरु महाराज, थे मने कहो के आथूणी दिशा नहीं जाणो तो वो लाखो आथूणी दिशा जावे कोनी। गुरु जी कियो कोई बात नहीं लाखा, जणा थारो बेड़ो पार है जी। अब गुरु महाराज तो पाछा सत्संग में गया परा। लाखो जी टांग माथे टांग दिए, बातां में हाथ घाल्यो, मन में विचार करियो के हालां जणा कांई उत्तरा दां हालां रे कांई दिखणा दां हालां। और लाखो जाए जणा आथूणी दिशा ही जाए। गुरु महाराज कियो के आथूणी दिशा नहीं जाणो, लुगाई की जात लाखे ने बिलमाई ले, कोई पोल पड़ियो। अब सजना लाखो जी चोखी तरह करिया हिनान पड़ा, चोखो नयो पहरियो है धोती, चोखो पहरियो है चोळो, ए टोपी लगी है माथे पर। सजना लाख रुपया थैली में, हाथ में लिए माळा। दर कूंचा भाई दर मजला नराणे गांव सजना 350 किलोमीटर को फैसलो पार कर सजना लाखो जी रुणिचे गया। अब रुणिचे गया तो रुणिचे सजना आज आपां जावां, रुणिचे मंदिर के लारे राम सरोवर है। बी टेम रे मांयने बी राम सरोवर की खुदाई चालती, भारां के ठेको लियोड़ो, कई नौकर काम करता, भारां तो बठे ही कोनी, कठे पाणी लावणे गयोड़ी ही, ए नौकर बठे खुदाई करे। लाखो जी सजना बठे गया, लाखो जी जाते ही कियो रे राम जी राम। नौकर ही हबा पड़्योड़ा, क्यों भारां भजन करती। नौकर कियो रे महाराज राम जी राम। महाराज कठियूं आया? और कांई महाराज थारो नाम? नाम म्हारो लाखो है, गांव नराणो आयो। अरे महाराज, सरका घणा बोलो। सरका कांई बोले, पाणी की व्यवस्था करो, खासा दूर आयो। एक नौकर गयो सजना लोटो भर लाखो जी ने पाणी को हाथ में पकड़ायो। लाखो जी कियो लोटा वोटा में कीं फर्क को पड़े। चुगलियो भर लाओ पाणी को, हिनान पड़ा करां, लोटो मटके हुए। नौकर कियो महाराज, आ धोरा धरती है महाराज, और रुणिचो है, अठे पाणी की घणी कमी है। जणा तो आ राम सरोवर की खुदाई करां महाराज, अठे पीवण आळा ही फोड़ा करे पड़े महाराज, न्हावण आळो हरू कठे? लाखो जी कियो लठधारी मठधारी खोपड़ी खोपड़ी की गति न्यारी, टेम पाणी भर दे दो, नहीं तो कर दूंला भस्म। नौकर मन में विचार करियो, महाराज घणी देख्या, पण ए महाराज आकरा कर लिया। अब सजना कहियो, नौकर आपसरी में बातां करी कि महाराज कठी पूगता है, अरे अन आपां टेम चोखी तरे चुगलियो भर लोटो दो लोटो कर चुगलियो भर महाराज ने दे दो, नहीं तो महाराज कांई शराप दे दे। अब सजना चुगलियो भर लाखो जी ने दियो। लाखो जी चोखी तरे हिनान पड़ा करिया है। चोखी नुई धोती नुवो चोळो, आगलो धोतियो सजना धोपरो और पवन रे मांयने आपकी विधि अधर हुकायो। हाँ, कळा तो ही पछे। अब सजना आपरी विधि धोती ने पवन में अधर हुकायो। अरे नौकरां की नजर पड़ी, हाथ जोड़्या हो। संता, थे तो पूगता हो, धोतिया पवन में अधर हुके। लाखो कियो, टेम थे चुगलियो भर दे दियो, नहीं तो थाने धोतिया जे हुकां तो पर हुकां। इयां उड़ांता। नौकर कियो महाराज, माफी चाहिए। ठेकेदारणी जी कुण है थारे? महाराज भारां है। कठे बा भारां? पाणी लावणे गियोड़ा। लाखो कियो पी गया क्यारा। और लाखो 70% विद्या ली तो लाखे रे मेल मारिया, चोखी तरे लाखे पर लाखां पर लेखो। गुरु महाराज के 100% विद्या ले ली और खाडा खोपड़ा में पाणी लाती फिरे। गुरु महाराज कियो जकी बात रे मांयने दम कोनी, पण आया जणा भारां मिल री चाल। लाखो जी थोड़ी देर ऊभा रिया, आगे भारां माथे पर चुगलियो और सजना खाती खाती आवे राम सरोवर कानी। भारां की नजर लाखो जी पर पड़ी, भारां कियो आज आपां रे द्वारे कोई पूगता संत आया है। पण बारां की नजर धोते पर पड़ी रे, बारां कियो महाराज आया तो है, पण महाराज थोड़ो और घणो अभिमान करियो है। धोत्या ने पवन में अधर हुकाया है। अब सजना बारां गुरु महाराज ने हाथ जोड़्या, गुरु महाराज, म्हारे द्वारे कोई संत आया है, पण थोड़ो घमंड दिखायो, धोत्या ने पवन अधर हुकाया है। महाराज, थोड़ी कृपा म्हारे ही कर दो। ए धोत्या तो कांई ठा पवन ही अधर हुक सके, लेकिन चुगलिया पवन हुके कोनी महाराज। और धोत्या के छेती करी ना, जीती की जीती म्हारे चुगलिया के माथे के बीच में कर दो, जणा आ महाराज ने कीं चेतो हुए। बारां गुरु महाराज ने हाथ जोड़्या, भगवान को नाम लियो, सजना एक हाथ चुगलिया के माथे के छेती। अब सजना हाथ चुगलियो हाले रे, बारां काती काती बे। लाखो जी की नजर चुगलिया पर पड़ी रे, लाखो मन में विचार करियो के धोत्या तो कांई ठा पवन ही उड़ सके, पण चुगलिया आज तांई उड़्योड़ा हुया कोनी। हैं? अब सजना लाखो जी ने धूजणी होळ होळ छूटण ढूकी, लाखो जी कांई बारां कने जावे रे, कांई बारां ने केवे रे, कांई बातां बणे। अरे गावी नरण बारां आवी ओ, ये बारां आवी ओ। ये चरचा ये सुणी मनी मां। ये चरचा ये बारां थारे नाम री, ये बारां नाम री। ये तुरंत चलियो मेरा। ये सायली संभालो दिसे लाल दी, मुझे लाल दी रे। जय हो। जय हो। बोलो अजमल घर अवतार की। अब सजना लाखो जी खाता खाता बारां रे कने गया। बारां, गांव नराणो बारां मैं आवी और चर्चा सुणी मैं थारी बठे नराणे गांव रे में। ए चर्चा बारां, हे बारां, नाम म्हारो लाखो और मैं नराणे गांव आयो हूँ। नराणे गांव रो नाम लियो रे बारां कियो महाराज बड़ी कृपा करी, बी नराणे गांव रे मांयने म्हारा गुरु महाराज रेवे। लाखो कियो कांई नाम है गुरु महाराज को? नाम तो सलार जी महाराज। सलार जी रो नाम लियो और लाखो जी कियो होच मत कर, बारो ही चलो मैं हूँ। ओहो, बड़ी कृपा करी, आज तो गुरु बेन भायां रो मिलन हुयो है। बड़ी गुरु महाराज की लाखो जी कृपा हुई। हालो लाखा जी भोजन प्रसाद करां। लाखो कियो ये बारां बंगलो कठे थारो, दिखियो कोनी? कियो महाराज बंगलो रू कठे, वो पाळ माथे झोपड़ो है। लाखो कियो लो कर लो बात। और वो गुरु महाराज शोभा करया बारां इत्ती रीति वां कनूं विद्या लियोड़ी। झोपड़ा में बातेड़ो करे। गुरु महाराज कियो जकी बातां में दम कोनी। अब आया हां जणा थोड़ी बारां की परीक्षा लेर पछे आपां नराणे हालां। पछे गुरु महाराज ने लाखो जार कही, गुरु महाराज थे तो कियो आथण दिशा में नहीं जाणो, ओ लाखो बारां ओढ़णी मिल आई। अब सजना लाखो जी गया है पाळ पर। म्हारा गई। लाखा जी, आप थोड़ा बारे बिराजो, माळा बीणियो फेर लो, हूँ थारे वास्ते थोड़ो भोजन बणाऊं। अब सजना, 12 तो मांयने झूंपड़े में बैठी बैठी भोजन बणावे। अब लाखो जी एक चढ़े एक उतरे, के 12 की परीक्षा कीकर लेवां? कने सजना वीणो पड़ियो, 12 भजन करती। लाखो जी वीणो हाथ में लियो और वीणे पर सजना एक मिर्गा राग बोले रे, कांई बातां बणे। अरे लाखो जी बोया 15 मिरगीला रे, 15 मिरगीला रे। ए दादा रे पपैया मोरे। ए माळी घाली लागो सींग में रे, लागो सींग में रे। ए मन में करियो अभिमान। ए 46 वालो निसे लारे जी रे। ए खुशी माला श्री जनिया रे। ए लाखे ने मिली 12 कोटड़ी हे। बोलो राम जी महाराज की, अजमल घर अवतार की, बोलो राम, राम रस मीठो मीठो रे, इने कोई पिए संत सुजान। और राम रस मीठो मीठो, इने पिए कोई संत सुजान। सुजान को मतलब सजना जाणकार। किता भगत लोग आप चोखी तरे भजन हुण रिया हो, हैं? और संतों ने भी लिखा है कि वे संत सगराम आ भजन री करड़ी घाटी, आडा ऊभा पाप हाथ में लिया लाठी। आ नहीं होचणी के फलाण जी जाता रिया, क्योंकि सजना हरेक के बस को होतो कोनी के भजन हुण सके। क्यों? क्योंकि सजना पाप आडा फिर रिया। हाँ, जके का मोटा भाग है, जको ही सजना आ जग्या पर बैठो रे, जको सुरवीरता हुवे, जको अठे बैठो रे। क्यों के आ भक्ति सूरां की, कायर को भांडो काम नहीं आवे। आ भक्ति सूरां री, सूरा नर भक्ति ने साजे रे, कायर उठ उठ भागे, और राम नाम को धीणो रंग म्हारे अंग नहीं लागे। हाँ? लागी लागी तो हगळा ई केवे, लागी ना लार लिगार, लगन लागे एक परमात्मा के नाम री जणा हो जावे कलेजे में आरो पार। किरे लागी के राम के लाग लखन के लागी, लागी सीता माई। कोई एक शब्द बालाजी रे लाग्यो जणा कूद गया पाणी के माई। कोई शब्द रंका के लाग्यो, बंका के लाग्यो, लाग्यो सजन कसाई। कोई शब्द सौ पढ़ावत गणिका के लाग्यो, लाग्यो मारवाड़ मेड़ता की मीरा बाई। हाँ? बी टेम रे मांयने लाखो जी बोया 15 मिरगला, दादर पपैया मोर। अब सजना लाखो जी हाथ में वीणो लियोड़ो। अब सजना वीणे पर एक मिर्गा राग बोली, आसपास का हिंया हा जका हगळा ई आई। एक मोटो हारो हिंयो हगळा में आगे बेवो, लाखो जी कियो ठीक है। लाखो जी आपणी माळा लीवी र बी हिंये रे हिंगड़ा रे मांयने माळा पेराई। पाछी बाणी बोली सजना, में हगळा हिंया हा जका वन रे मांयने जाता रिया। लाखो जी वीणो एक कान पालड़े रख। मुंडो हुजाई बैठ गया। बारां आई भोजन बणार, लो लाखा जी भाई साहब भोजन कर लो। बेन के भाई अर हासू के जवाई, अरे घर को भूखो नहीं जाई। आ केवे बारां बाई, सुण लो म्हारा लाखा भाई। हाँ? सजना, लाखो जी ने कह्यो, लाखो जी कियो, काई भोजन कर ले? भोजन को नाम लियो और बारां कियो, लाखा जी, ओ रीसणो कीपर, कीपर बिच कीपर ही रे। मिनख चोर दुनिया में हुण्या, थारे एरिया का जानवर ही चोर बारां, मैं तो थारी होभा हुण आयो। अरे लाखा जी, हुयो काई, की बताओ तो खरी। बतावे बस काई, एक मिन्यो आयो जो मारे हिंगड़ा रे मांयने माला घाल ले गयो। लाखा जी, जानवर हो, हाँ? समझदार थोड़ी है, बेजुबान है, हाँ? लेगो तो लेगो, मारे झोपड़े रे खूंटी रे मांयने लाखा जी घणी माला फेरी पड़ी है, जकी फेर लो। लाखो कियो, लटधारी मड़धारी खोपड़ी खोपड़ी री गति जाणी, लाखो में तो खुद की माला हुवे तो नहीं फेरे, नहीं तो लाखो जाए तो भूखो। बारां कियो, लाखा जी, एक बात लाखा जी मैं ही कह दूं। के काई? माला तो मन की भली रे और काट रा बारां, जे माला में गुण होवे तो बेचे क्यों मणियारा? बारां कियो, लाखा जी, माला तो मन हूं फेरे ना, बा माला ही काम की हुया करे? हाथ में घणी मोटा मोटा मिणियां री माला, राम राम राम, दादो के पोतो पड़ जे लोग चौकी माथो राम राम राम, तो बा माला में कोई लेणा है न कोई देणा। लाखा जी, माला तो चोखी तरह मन हूं फेरे बे काम करे। लाखो जी कियो, ए बात मन नहीं कहनी। मारे तो खुद की माला हुवे जणी फेरूं। बारां कियो, महाराज, खुद आली होणी तो ओ वीणो अन जलाओ, दो चार एक बाणी हुई जाण। अब सजना बारां हाथ में वीणो लियो, हागी पाछी लाखा जी आली मिर्गा राग छेड़ी है, हागी मिर्गा पाछा आया। वो माला घाल्यो तो इन्यो हगळा हूं आगे बेवे। लाखो जी कियो, बैरी हो तो हगळा हूं आगे आवे। अबे तो अठूं माला ले टेम निकलनो जोखो, नहीं तो गुरु महाराज की जगह मामलो बण सके। हाँ? अब सजना, इन्यो हगळा हूं आगे आयो, बारां माला काढ़ी, लो भाई साहब, आ माला। लाखो कियो, वाह बारां, ये हमें भोजन बणाए दे। बणाए दे काई लाखा जी, ओ भोजन हो गयो ठंडो। हे लाखा जी, एक बात हुई के दूं। के बाणी को भाव चाल्यो ना, जण लगते ही बाड़े एक आध बाणी और बोलता लागे ही काई है, पछे महाराज थाने गरमा गरम भोजन पुरसूं। सजना, बारां वीणे माथे एक एड़ी बाणी बोली, स्पीकर जित्ती मोटी पत्थर की हिलाड़ी ही जकी पिलगल होगी पाणी। सजना, मजीरा हा, मजीरा नाख दिया। बारां पाछी बाणी बोली, सजना, पत्थर बणाई दियो, खाली डोरा डोरा बारे राखी। लाखो जी चिमक्या। ओहो। बारां वीणो पकड़ायो लाखो जी ने, लो लाखा जी, इन्या रे हिंगड़ा में माला घाली, ए माला मैं मंगाई, ए मजीरा पड़्या हिलाड़ी रे मांयने, पळगळा रे, ए मजीरा काढो, जरा तो लाखो जी थाने गरमा गरम भोजन आज जीमाऊं, नहीं तो महाराज थांकाले भोजन ई नाडिया री चोभी रे मांयने। ठेको डंगा डंगी री जोड़ो, पण मोजा घणो निरोगो भेजियो, भगवान भेजे भाई। हाँ? लाखो जी हाथ रे मांयने वीणो लियो, एक बाणी बोली, दो बाणी। कंठा ही जकी हगळी बाणी कत दी सजना, भाटो पिघळावण वाली लाखे ने बाणी आई नी कोई ही गया। लाखो जी पसीने का घाणो घाण हो गया। बारां भूखो ही जाता है। हैं? भूखे रो नाम लियो, बारां कियो, नहीं लाखा जी, कोनी निकले ना मजीरा? लाखो कियो, कोनी निकले। तो महाराज अठी आओ। बारां पकड़ियो बुकियो। लाखो जी कियो, अब रुपया काम आ सके। लाखो जी होळो होळो रुपया री थैली में हाथ घालियो और बारां अठूं हाथ पकड़ लियो, महाराज, हूँ कदे प्रेम राख्यो ही कोनी। हाँ? माया काया पावणी रे और कन्या घरे हो, राख्योड़ी रेवे नहीं, उठ चले पथ को। हाँ? लाखा जी, नाडिया री चोभी में हालो। नौकर मन में विचार करियो, महाराज आया जणा धोती री छिया छिया आया। ठेकेदारनी जी बांवां पकड़ लेर आवे, के मामलो है? बारा एक नौकर ने बुलायो, अठी आ भाई, बा काले परणीजे की कुदाली लेर आ। चोखी पक्की माटी जठे लाखो जी ने ऊबाण्या। ए सजना, नौकर बा कुदाली बारा ने झलई, बारा झलई लाखो जी ने। लाखो जी कियो, बारा मजीरा देखी, करताल देखी, ओ किसो हाज है? कियो महाराज, ओ कमार खाण को हाज है। महाराज, खोदो खोदो अठे माटी, जेड़ो काम करो बेड़ो भोजन मिल जाई। अरे महाराज, जद ताई मजीरा नहीं निकले ना ई भाटे रे मांयनूं, जद ताई थाने झलार छोड़ूं और कोनी। अब लाखो जी मन में विचार करियो, अब करां तो करां कांई। बारा पीर होती नौकरां ने कांई कहियो? कियो, मोटियार घणो ही पलेड़ो भेजूं अठे चौबी रे मांयने, चोखी खोदो एक माटी। जे किड़ी गयो ना, अब तो एक ले कोन तो होज लीजिए। निगराग नौकर मन में विचार करियो रे, मोटियार पलेड़ो निरो कलडो है, ममो जो जो। दिन का तो कांई निगी राख लिया, रात का किड़ गयो तो। एक नौकर कियो, कांई किड़क जी, दिन का चोखी खोदो एक माटी, मिंटी तो बैठो रेण मत दो। अरे शाम का घंटो 2 घंटो पीसणा पीसो, पछे गुड़ाऊं ठोकर बांध दो, पछे कने जाए। अब सजना, लाखो जी कनूं दिन का माटी खोदावे, शाम का पीसणा पीसावे, लाखो जी रो गुड़दावणो ठोक बांध देवे। के तो लाखो जी को हरीर सजना जात को बण्यो पड़पड़ाट करतो। अब बड़को बड़को हड़किलो मिटण लाग्यो, लाखो जी रो डील काळो पड़ण लाग्यो। अब लाखो जी ने चेतो हुए तो सजना कांई कार करे। एक भाटी पे का बिंजो जी करके राजपूत घराने को शरीर, सजना बिंजो जी भाटी पे ऊं चलार रुणिचे गांव रे मांयने बारा कन भजन भाव वास्ते आया। ए सजना, जागरण सत्संग रे मांयने बिंजो जी की मुलाकात लाखो जी हुयोड़ी ने बिंजो जी लाखो जी ने जाणता। पाळ पाळ बेवे, नजर चौबी कानी घुमाई। बिंजो जी रे मन में विचार करियो रे, ओ लागे नारायण लाखो। पण भाई, लाखो अठे कांई करे, लाखे के लाखां पर लेखो। रुपये पैसे री कमी कोनी। भजनां को अच्छो जानकार है। पण ओ अठे माटी क्यों खोदे? हो सके लाखे रो कोई हमशक्ल नहीं। पण हालां तो कई पूछणा कुण है? बिंजो जी पाळो नीचा उतर जार कियो रे, कुण, लाखा? लाखो जी कियो रे, हाँ बिंजा, मैं ही हूँ। हमें? अरे लाखा, थारी आ हालत कुण कर दी? बिंजा, म्हारी हालत आ बारा कर दी। कठे बारा, अबार जाऊं बारा कन, केड़ो ममो जो मिनख हो जो कन काळो टेकर छोड़ियो है। सजना, बिंजो जी रीस खार गया, बारा तने शर्म ही कोनी। कांई हुयो बिंजा जी? होने पछे कांई है, केड़ो नारायण लाखो जके कांई हालत करी है? बारा कियो, अठी आओ बिंजो जी। भोजन जीमो के मजीरा काट? सजना, बिंजो जी झांक्या हिलाड़ी कानी, डोरा डोरा बारे दिख्या रे, बिंजो कियो, आपां किसा चक्करां पड़ां, टेम जीम लो चोखो। हैं? बारा कियो वाह बारा, हैं? बिंजो जी कियो वाह बारा, ये करी जको बरी तू भोजन कराई। हैं? अब सजना, बिंजो जी चोखी तरह भोजन करे, डकार लेर उठ परा रे। पाळ पाळ परबारे ही रवाना हुया। दादी पोते ने अडीके जी, लाखो जी अडीके ही, जाण्यो बिंजो जी छुड़ाए। लाखो जी हेला पाड़्यो रे बिंजा, के तो छुड़ावे और अब बोलण भी जावे। बिंजो कियो रे लाखा, काम गलत कर दियो। अरे बिंजा, मने ठा गलत कर लियो, तू कीकर कर छुड़ाई ले। बिंजो कियो रे लाखा, तने इंजा ने बोलण आवे, मने भाई बाणी को आवे। हैं? हूँ तो भजनां रो शौकीन हूँ, जणे सुणण वास्ते आया करूँ। पण हमें लाखा, ओ छुड़ाणो हड़तन माकनी कोई नी। बिंजो जी इतीक बात की रे, लाखो जी रा आंख्यां रे मांयने तड़ तड़ पाणी आवणे लाग्यो। बिंजा, थने ठा कोनी म्हारी हालत कांई है? बिंजो जी कियो, थारो हरीर दिखे जण ठा तो है, पण तू बताई दे कांई हालत है। बी टेम रे मांयने लाखो जी बिंजो जी ने कांई कहने लागा। अरे रेणी पिसावे बिंजा पीसणाई। दिन कान कावे। घड़ी ध्रुवी में आए पिंजरे, शयन समान लाल जी। होसी मारा सिरजनहार पिंजरे, मने रे मिलगी म्हारा कोटड़ी। जय हो। जय हो। बोलो राम जी महाराज की। हे बिंजा, रेण पिसावे म्हां कनूं पीसणा, ए दिनका नखावे म्हां कनूं धूड़। आयो जणा नौकर मुंडे ता धूजिया। तने ठा कोनी बिंजा, ए आजकल नौकर ई म्हां कनूं मसखरियां करे, बेंता पाणी को छापको भळे झोंके के महाराज थाने घणी दिन हुया। हे बिंजा, हालत बड़ी खराब है। अरे महापुरुष भी लिख्यो लाख बिंजा के साधु शब्दां परखिए ने बिको पड़िया गिरनार, मित्र ने जद परखिए रण बाजे तलवार। अब की घड़ी रे मांयने काम आवे वो मित्र हुया करे, बिंजा तू म्हारो मित्र है। आज तो कीकर ही कर मने बचाई ले। बिंजो कियो रे लाखा, आ बारां म्हारी माने कोनी। लाखो जी कियो रे बिंजा, एक रस्तो हूँ बता दूं, वो काम म्हारो कर दे तो आ बारां म्हारा बंधन छोड़ सके। कियो किसो? नारायण गांव रे मांयने बिंजा जा, म्हारा गुरु सलार जी महाराज ने बुला लिया। ए सलार जी महाराज अठे आवे तो आ बारां मने छोड़ दे। अतीक बात की रे बिंजो कियो रे लाखा, कांई टाबरां आळी बातां करे। नारायणो गांव कोई 3-4 किलोमीटर तो है कोनी, जो बाहर जाऊं गुरु महाराज ने बुला लाऊं। 350 किलोमीटर लाखा, जाऊं जणा 1.5 महीनो कम कम लाग जाए। अरे पाछा आऊं जी तो मने लागे थारो हरीर अब काळो पड़ गयो, लाखा तू रे कोनी। लाखो कियो रे बिंजा, कई तो ठोस बंधाया करे, तू थोड़ा म्हारो की को बिगड़े। हे बिंजा, तू जा कीकर ही कर म्हारा गुरु महाराज ने जार के दे। हाँ? बी टेम रे मांयने बिंजो जी कियो रे लाखा, जा भाई, पण तू हिम्मत राखी। या नहीं है मामलो गड़बड़, गोतो खुवाई दे लाखा। बी टेम रे मांयने लाखो जी कियो रे बिंजा, पहली रुक, एक बात और कह दूं। वो नारायणो गांव है, अनंत कोटि संत महापुरुषां री धरती है। बठे अनेक संत रेवे, तू आज जावे गुरु महाराज ने बुला ने कोई दूजे ने पकड़ लेर आवे तो गिरे में गिरे घणी हो जावे। म्हारा गुरु महाराज का हैनाण ले जा जो तने होरो हाथ आई एड्रेस। बी टेम रे मांयने लाखो जी कियो रे बिंजा, म्हारा गुरु का हैनाण बताऊं के कांई? अरे ऊंचा लागे रामेली माली, अरे बिंजा। तेरे गुरु री धर्मशाली मोरे बिंजा। ये टोपी रे शोभे गुरु ने रेशमी रे बिंजा। ए म्हारे गुरु रा सैनाणी मोरे बिंजा। बोलो राम जी महाराज की, अजमल घर अवतार की। जे नाम राम जी रो लो, जे करो लगाव, जकी शोभा जुगो जुग जियो। गुरु महाराज कयो रे, अब देखो बिंजो जी ने लाखो जी कयो रे, बिंजा म्हारा गुरु महाराज का है ना बतो। ऊंचा लाखे रा मेल माळिया, नीचे म्हारे गुरु की धर्मशाला। हाँ। हाँ। पगां खड़ाऊ, सिर पे पागड़ी रे बिंजा, सोवन मुंदरा म्हारे गुरु रा है कान। टोपी सोवे म्हारा गुरु ने रोज रेशमी रे, आई म्हारा गुरु का है ना। हे बिंजा, जाईजे तू नराणा गांव, जार गुरुजी ने कहीजे लाखे ने मिल गई है 12 ओढ़णी। अब बिंजो जी रवाना हुया सजना, 350 किलोमीटर को फैसलो पार करता करता नराणे गांव में पूग्या। पूछता पूछता सलार जी के राम द्वारे गया। अब बिंजो जी जातो ही कियो, गुरुजी राम राम, पगां लागूं। सलार जी महाराज के रे भाई, कुण है तू, कठूं आयो है? महाराज, भाटी पे को राजपूत हूँ, नाम म्हारो बिंजो है। अरे महाराज, आयो तो रुणीचे हूँ। रुणीचे रो नाम लियो रे गुरु महाराज कियो रे बिंजा, बड़ी कृपा कर दी। है, बी रुणीचे गांव रे मांयने म्हारी एक चेली रेवे। बिंजो कियो होच मत करो, चेलो ही बठी है। चेले को नाम लियो, कियो चेलो किसो? चेलो किसो किसो? महाराज, थारे नराणे गांव वाळो लाखो जात को भाई। अरे लाखो बिंजा बठे के करे? के कोन करे? खोदे माइटी। गियो कियां हो? जाऊं ना तो काई महाराज, धोती री छिया छिया गियो। गुरु महाराज, एक बात और कह दूं, लाखे जी री हालत बड़ी खस्ता है। दिन रात खोदे है माटी, शाम का पीसे है पीसणा। अब सजना अंधेरी रात हुवे, नौकर गुड़दावणो ठोक र बांध दे। महाराज लाखो जी ने हाल बचो जणा लाखो जी बचे, नहीं तो लाखो जी आज बचे न कोई। गुरु महाराज कियो रे बिंजा, तू अठे के नहीं? महाराज, आयो कोनी, मने लाखो भेज्यो। हाँ? के म्हारा गुरु महाराज ने बुला लियो। हाँ? महाराज, आंख्यां में पड़े है पानी, थाने थाने करे है याद। बी टेम रे मांयने गुरु महाराज कियो रे बिंजा, मैं नी चालूं। के क्यों गुरु महाराज, हालो क्यों कोनी? के कीकर? थने ठा कोनी रे बिंजा, मैं बीने घणो ही हमजायो। लाखो माया रो घमंड बतायो, आपरे परिवार को मने घमंड बतायो। फिर भी लाखे ने मैं शब्द दियो, लाखा आथूणी दिशा मती जा। आज वो लाखो आथूणी दिशा गयो, तो लाखो जाणे रे लाखे रा काम जाणे। बिंजा, एक बात हुई कह दूं, तू बात म्हारी मनण करी। बिंजो जी कियो कह दो, कई बात लाखे री हुणाई, कई थारी हुणी। गुरु महाराज देखो काई बिंजे ने हमजावे रे बिंजा। अरे चांद री होड बिंजा तारा क्यों करे रे? अरे क्यों करे दिन री होड रे? ए गुरु री रे होड चेलो क्यों करे रे बिंजा, क्यों करे रे? ए जिण री बंटा ए गुरु री रे होड चेलो क्यों करे रे बिंजा, क्यों करे रे? ए जिण री बंटा धारे। ए सायब संभाळो निसे लाल जी, उसे लाल जी। ए होशी मारा। बोलो राम जी महाराज की, अजमल घर अवतार की। गुरु महाराज कियो रे बिंजा, चांद की होड़ तारा क्यों करे, क्यों करे दिन की होड़ रात? अरे गुरु री होड़ चेला क्यों करे रे भाई बिंजा, बांणा तो बंटे ही है धार। हाँ? बे चेला ही लई गए बिंजा, आपां आज हालां रे कोई। बिंजो हाथ जोड़्या, गुरु महाराज, थे नहीं हाल्या ना तो लाखो बचे कोनी। थे तो गुरु महाराज एक शब्द दियो जणा लाखो भजन को रस्तो पकड़ियो। हाँ? म्हारा सतगुरु किरपा कीनी, जणा जड़ी भजन वाली दीनी। सुतोड़ी म्हारी सुरता जागी, जणा जाग भजन में लागी। गुरुजी कृपा कीनी, आ जड़ी भजन वाली दीनी, सुतोड़ी सुरता जागी जणा जाग भजन में। गुरु शब्द आवे यानी गु नांव अंधकार, रु नांव प्रकाश सजना। घट रे मांयने अज्ञान रूपी अंधेरो हटा और ज्ञान रूपी प्रकाश करे, वो होता है गुरु। पहला गुरु मात पिता रिज विज का दाता, दूजा गुरु मंछां दाई गर्भ मांसूं बंधन छुड़ाई, तीजा गुरु ने धरिए नामा, ले ले नाम पुकारे ग्रामा, चौथा गुरु ने शिक्षा दीवी, इण जगत व्यवहार की रचना कीनी। पांचवा गुरु विष्णु ने कीना, ये राम नाम का सुमरण दीना। छठा गुरु ने भ्रम सब तोड़ा, अनेकों से तोड़ एक संग जोड़ा। सातवां गुरु सतनाम लखावे, पहुंचा धाम बहुरी कोनी आवे। ए सात गुरु संसार में सब सतगुरु के आधार। केवे कबीर सुनो भाई संता, हो जावे बेड़ो भव सूं पार। हे गुरु महाराज, आपके कारण तो भजन को रस्तो पकड़ियो और आज थे चेले ने बचा नहीं रिया हो। गुरु महाराज कियो रे बिंजा, काई बचावे है, वे चेला काम का को। हाँ? के कीकर? गुरु महाराज कियो रे बिंजा, थने ठा कोनी लाखो केड़ो हो? के केड़ो? गुरु महाराज पाछो कहने लागा। केसो शशि बिन रेण, केसो भाण बिन पगड़ो, केसो बाप से बैर, केसो भाई से झगड़ो, केसो नीच को संग, केसो ऊंच घर हांसो, केसी वेश्या की प्रीत, केसो बैरी घर वासो। बेंता नाग न छेड़िए, पूंछ पटक पाछा फिरे। बेताल के विक्रम सुने, तो ए काम कोई मूर्ख ही करे। सजना याद करो, भजन करिया तुलसीदास जी महाराज, जीवन अपना सफल बना लिया। हाँ। ब्राह्मण जाति के अंदर हुए थे, भारत के अंदर, राजस्थान के अंदर, भारत के अंदर उत्तर प्रदेश राज्य बांदा जिला के अंदर राजापुर ग्राम, विक्रम संवत 1554, श्रावण सुदी सातम, पिता आत्माराम जी दुबे, माता हुलसा देवी, पत्नी रत्नावली, ससुरो द्विवेदी, गुरु एक नर हरिदास जी को शब्द लाग्यो। तुलसी तुलसी क्या करो, तुलसी बन का घास। भगवान का भजन करिया सजना, बे बन गया तुलसी दास। सजना, वासी वाल्मीकि की लिखोड़ी रामायण संत तुलसीदास जी ने अवध भाषा के अंदर रामचरित मानस का रूप दिया। समय लागा 2 साल 7 महीना 26 दिन। आज आपां बोलां रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीता। राम। तुलसी इस संसार में धरा देखी दोई, धन की प्राप्ति धर्म कर लीजो, मुक्ति ई राम नाम से होई। क्योंकि धन की प्राप्ति धर्म कर लीजो, अठे धर्म करां, 100 रुपया, 200 रुपया चाहे कीड़ियां, चिड़ियां, कबूतरां रे नांव आपां देवां, तो भगवान के घर सज्जनां चार गुणा लेखो मंडे। नरसी भगत ने 14 करोड़ की संपत्ति रो परमार्थ करियो, भगवान मायरो कितो भरियो? चार गुणा भरियो। 14 का 14, 14 दूणा 28, 14 तिया 42, 14 चौक 56 करोड़ का भगवान ने मायरा भर दिया। नरसी भगत ब्राह्मण जाति के अंदर, भारत के अंदर, गुजरात के अंदर, जूनागढ़ जिला, काठियावाड़ प्रांत, पिता कृष्ण दामोदर दास, माता गौरी लक्ष्मी, पुत्र श्यामलदास, पत्नी जेठू बाई, लड़की नानी बाई, नानी बाई का पति बसंत राय। गुरु पीपो जी को शब्द लाग्यो। नरसी संगत पीपो जी की कीनी सुई पर बात अड़ी, 56 करोड़ का भर दिया मायरा, आप आया खुद हरी। आ सत्संग अमर जड़ी, भगत कोई लाभ लेवे जके नी खबर है पड़ी। तो गुरु महाराज कांई कहने लागा, अरे बीज भलो रे बींजाबो बली रे बींजाबो बली रे। घड़ी एक विड़ पई। अजमल घर अवतार की। बिंजा, आपां आज हालां रे कोई काम। बिंजो जी कियो, क्यों गुरु महाराज? कियो रे बिंजा, बीज भलो रे बो भली, घड़िये के विरथा मूल। म्हारे कियोड़ो लाखे लोभियो जणा आज पग सांकल लाखे रे घरे में बारा घाल दी डोर। महाराज, सालो बड़ी चालण को नाम लियो। गुरु महाराज कियो रे बिंजा, थने ठा कोनी। हूँ बीरे घरे गयो, बिने हमजायो, लाखा थोड़ी विद्या और ले ले। ते लाखो आपरे बेटा रो रिप्या रो मने घमंड बतायो बिंजा। कियो गुरुजी, गीज की बातां ने जाणतो घोड़े ही कोन आवड़े। हैं? अबे गुरु महाराज थाने हालणो पड़ी। गुरु महाराज कियो रे बिंजा, कड़वा नीम कठोर कर जामे हिल गया सोर। गुरु के कियोड़ो लाखे लोभियो, पड़ियो आज चोभी रे महीने जा। आज माटिया खोदे तो बे चेला लखनऊ खोदे। आज हालां ने कोई काल। बिंजो जी हाथ जोड़िया, आंख्यां रे महीने पाणी आई। हाँ, हाँ। आंख्यां रे महीने, हम भाई अमल हो गयो है, जोरदार। हैं? ऊपर साई। हाँ। अब सजना, बिंजो जी हाथ जोड़िया, गुरु महाराज, हालणो पड़ी, लाखो जातो रे। ये तो शब्द कियो रे बिंजा, काई रोवे? लाखो महाराज है। थोड़ो चटको बताया मने, लाखे ने के ठा पड़े। हाँ? चाल बिंजा चालां। बिंजो कियो गुरुजी, आप ही एक आसरो है। मैं अर्ज करूं गुरु थाने, चरणा में राखो म्हाने। पेलो प्रगटी कहूं तई थाने, जब लाज धर्म सब थाने। गुरु तन मन धन सब थारो, चाहे शीश काट यो म्हारो। केवा घणी। ए कोई गुरुजी आज सेठ जी चेला बण्योड़ा। गुरुजी रोजीन रोजीन सेठां की दुकान आवे। गुरु महाराज कह्यो, और सेठां किकर चाले मामलो? कियो महाराज, मैं थारो चेलो हूँ। कियो जणा काई करां, बोलो। करणो पछे काई गुरु महाराज, आ माया भगली थारी है, तन मन धन सब थारो, चाहे गुरुजी शीश काट लो थे म्हारो। गुरुजी मन में विचार करियो कि हेठ जी को मन ही की भाव है कि हेठ जी नहीं अपन बूता दे। एक दिन हेठ जी आया, गेले गेले चालता, बी टेम रे महीने गुरु महाराज जी गेले गेले आवता हेठां ने देखिया, कियो हेठ जी, अठी थे म्हारा चेला हो? कियो महाराज पक्को। तो हालो म्हारी दुकान। अब सजना गुरु महाराज ने दुकान ले गया है। गुरु महाराज काई सेवा करां? गुरु महाराज कियो, महंगो महंगो कपड़ो है जको मने बता। ओ गुरु महाराज, कपड़ो है 1000 रुपया मीटर को। तो कोई बात नहीं चेला, इयां कर, उधेड़ी, अरे इन बीचों फाड़ मने दे 1 मीटर। बी टेम रे महीने हेठ जी कहने लागा, गुरु महाराज, ओ थान मूंगो घणो ही, थान को नाश हो जाए, बीचों मत कटाओ। कियो कटाऊं कियां कोनी, तो रोज नहीं कहनी, तन मन धन सब थारो तो म्हारो है, हूँ जद जद ले। कियो गुरु महाराज, बात हूँ हाल ही कहूँ, तन मन सब धन सब थारो, पण ई थान में तो 1 मीटर ही मती फाड़ो, मूंगो कट्टो है। हैं? तो सजना लेना है, केरा में खरबूजा ढूंढा, आकड़ा में आम, माया में अड़ूज का कोनी मिले राम। अब सजना गुरु महाराज कियो रे चाल बिंजा, चलते हैं रुणिचा। अब बिंजो जी और गुरु महाराज देखो रुणिचे रवाना हुया और रुणिचे पूग्या रे बारा की नजर गुरु महाराज पर पड़ी रे बारा कियो, आज म्हारा मोटा भाग, म्हारे रुणिचे गांव रे महीने म्हारा गुरु महाराज आया है। लाखो जी भाई भला पधारिया जणा गुरु महाराज कृपा करी है, नहीं तो म्हारा गुरु कद कद आवे है। बारा देखो सजना काई गुरु महाराज को बधावो लिखे और काई बातां। ओ सुरता दिन ये घड़ियो, दिन भाग मारे गुरुजी आया पामीणा। श्री मारी आज सोने रो सूरज उगियो। श्री मारी उग्यो उग्यो काचब जी रो पाणी, मारे गुरुजी आया पामीणा। श्री मारी गाय दुवाड़ो गुरुजी रे गोरेड़ी। श्री मारी दूधड़ी रंधाऊं खीर, मारे गुरुजी आया पामीणा। श्री मारी चावल मूंगा री रांधूं खीचड़ी। श्री मारी हरिया मूंगा री रांधूं दाली, मारे गुरुजी आया आंगणे। जय हो। बोलो राम जी महाराज की। वारा बड़ा कोड करिया, दिन घड़ी दिन भाग, आज म्हारे रुणिचे में आया गुरुजी पावणा। ओहो, गुरुजी बड़ी कृपा करी। लाखो जी की कृपा हुई जणा गुरु महाराज को आणो हुयो है। गुरु महाराज कियो, ये वारा, वो लाखो कठे? महाराज, वो माटी खोदे चोभे। गुरु महाराज की नजर लाखे पर पड़ी, वारा लाखे री तो हालत घणी खराब होगी। गुरु महाराज कियो, रे लाखा। अब सजना लाखो जी की नजर गुरु महाराज पर पड़ते ही लाखो जी री आंख्यां रे मांयने पाणी आई गयो है। ओहो। लाखा, आंख्यां पाणी कीकर आवे? लाखो जी कियो, गुरु महाराज, टप टप पड़े नैणा मांई नीर, ओ दोरो घणो जीवणो। ओ गुरुजी, छोड्यो छोड्यो नराणो में गावी, रुणिचे में तो आवियो। गुरुजी, टप टप बरे नैणा मांयने नीर, ओ दोरो घणो जी। हो गुरुजी, विद्या म्हारी कोई विषेरी। हो गुरुजी, न्यावे डूबी रे चोभी मांई, ओ दोरो घणो जी। ये तो शब्द कह्यो, गुरु महाराज कियो, रे लाखा, कांई रोवे? मैं आई गयो। हैं? अब बता लाखा, आतो तो मैं कणी, मने थोड़ी थाली पे बातां याद आ गई। कियो, लाख रुपया में खरीद लूं, मिनखां ने मोल ले लूं, लाखा ली बारां ने मोल। गुरु महाराज, कांई मोल, बारां ने तो रुपया में हाथ घाल्यो, जणे बारां तो घणी चिमकी। अरे पक्की माटी जड़ ले जा सो गयो। हैं? अबे गुरु महाराज, मने भरगा नराणे गांव ले हालो, मने म्हारे गांव री याद करली आवे, कई महीना हुया है। बारां कियो, गुरु महाराज, बड़ी कृपा कर दी, ठेको की डंगा डंगी लिरीज्योड़ो हो, पण मोट्यार घणो ही निरोगो भेज्यो, माटी घणी खोदी। ए नौकरी लारो तगड़ो ही राख्यो। अब देखो सजना, लाखो जी रा कांई भारा बंधन काटे रे, कांई बातां बणे। अरे बंधन लाखे रा गुरुजी काटिया, गुरुजी काटिया जी। ए गिया रे रुणिचा। ए पद स्वीकार जी सब बिसरे रे लाखा, सब बिसरे रे। ए पद सुई उतरे पार। ए संत केवे पति भाई रो रे लाखा, भाई रो रे। ए नरक रो ई हकदार। ए कंवर रणछोड़ जी रा बोलिया रे भाई रे, बोलिया रे। ए हो श्री श्री जनिहार। ए लाखे ने मिली बारा ओढ़णी रे, बारा ओढ़णी रे, बारा ओढ़णी रे। जय हो, वाह। ये विशाल भजन संध्या गांव मोसरिया, जिला नागौर। एक शाम बाबा रामदेव जी रे नाम इण भजन संध्या रे मांयने आपरे बीच में गावण में हरसुख लटियाल, गांव हरिमा, जिला नागौर। मिलने रा पता 809436गुरु5055। और म्हारे साथ ऑर्गन पर ओम जी लोयल, गांव चुंटीसरा। और म्हारे साथ आ मीठी मीठी मजीरा री झणकार, मजीरा पर संदीप करवा, गांव रायदरू, जिला नागौर। आ ढोलक री मीठी मीठी आवाज, ढोलक पर सोगत भाई जाड़ीसरा, जिला नागौर। आ मीठी मीठी आवाज, साउंड की मधुर आवाज, शारदे म्यूजिक साउंड सिस्टम, गांव सोमणा, ऑपरेटिंग राजू सिंह जी बना, गांव सोमणा। आज री इण भजन संध्या रे मांयने परम पिता परमात्मा की असीम कृपा, दाहिल परिवार, भगवान से प्रार्थना करते हैं, दाहिल परिवार को खूब सारी लक्ष्मी दे, परिवार में निरोगी बण्योड़ो रेवे, गांव में सुख शांति बण्योड़ी रेवे। परम पिता परमात्मा से यही कामना करते हैं। तो महात्मा कांई लिखे है, साईं संभालो नी से लाज जी। रामा रे रामा, रामा रामा, रामा रामा। बोलो राम जी महाराज की।